बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याच्या नावी आमेन. सोम्याच्या भडव्यान मरिये एकच बॅडली आणि ती पवित्र आत्म्यावरी नमान मरिये कृपेन भरले सुमती सुभासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवती मरिये देवाची माया आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सोम्याची साखर तुझ्या सुतव म्हणे म्हज्या थंय जावं. नमान मरिये कृपेन भरले सुमती सुभासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवती मरिये देवाची माया आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मनीस येलो. नमान मरिये कृपेन भरले सुमती सुभासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवती मरिये देवाची माया आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाचे माये आम्हा पासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आमी फावो जावचे खातीर मागया येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्ली तुझ्या पुतान क्रिस्तान तुमच्या पण घेतले आम्ही जाल्या ताच्या कष्ट आणि जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावसा तुझी कृपा आमच्या अंतस्करणांनी वतून मागता त्याच ख्रिस्त आमच्या सम्यामध्ये फाळता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या विचाराकण्या सगळ्यांच्या दयेन म्हाका दिलाय तुझ्या तब्येन म्हणजे मोठ जोडाय म्हाका सांभाळ आणि सदैव आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज येव तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारात जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे सुटलेल्या बक्षिता आमची पातकां बगर आणि आमकां धाडलें पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमती सुभासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमती सुभासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमती सुभासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माया आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा आमेन. एक टेस्टमनी आसा आमी आयकया. गुड मॉर्निंग. हांव जुलियन मस्करेनस बँगलोरतावन उलयतां. म्हजी टेस्टिमनी लास्ट वीक राती म्हज्या बोंबलेच्या रायट सायड दूख सुरू जाली. म्हाका मस्त बेन दिसलें आनी मागोंक सुरू केलें. 2 दीस दूख आसली मागीर आतां रावल्या म्हळ्यार त्या दळा ब्रदरान सांगलें गुड मॉर्निंग. हांव जुलियन मस्करेनस बँगलोरतावन उलयतां. म्हजी टेस्टिमनी लास्ट वीक राती म्हज्या बोंबलेच्या रायट सायड दूख सुरू जाली. म्हाका मस्त बेन दिसलें आनी मागोंक सुरू केलें. 2 दीस दूख आसली मागीर आतां रावल्या म्हळ्यार त्या दळा ब्रदरान सांगलें एकल्याच्या बोंबल्याच्या उजव्या कुशींत आसली दूख गुण जाल्या म्हणून जेजून आपडला म्हणून. आतां बरी आसा देवाक अर्गां आनी म्हज्या जिवितान देवान मस्त बेस जावन दिल्या. जेजू काळजांत हांव अर्गां दितां. थँक्यू जेजू. प्रेज यू जेजू. लव यू जेजू. आय ट्रस्ट इन यू. थँक्यू. प्रेज द लॉर्ड. आमच्या सगळ्या माईक आमी अनम्यूट करया. आमच्या जिवितांत एक एक मिनटांनी आमकां देव राखून व्हरता. आमच्या जिवितांत एक एक मिनटांनी आमकां देव चलोवन व्हरता. आमच्या
जिवितान खंयच्या जाग्यार खंयच्या एरियान खंयच्या सिच्युएशनार आमी समस्यार आसा तें सगळें सोम्याक कळीत आसा. एक्लेसियास्टीक 3:1 देवाचे उतर म्हणटा, हर एका संगतीक एक वेळ आसा, एक काळ आसा. हर एका संगतीक एक वेळ आसा, एक काळ आसा. खंडीत जावन तो आयन काळ एकूच आसा. जेजून जेन्ना मरयेन त्या खाना लग्नांत जेजू लागीं मरयेन सांगलें पुता तांचो वायन मुग्धला, वायन उणो आसा म्हणल्या वेळार जेजू सांगलें म्हजो वेळ येदोळी येवंक ना. एक वेळ येवंक आसा आमच्या जिवितांत. तेदो म्हणशेर देव आमकां सोलोन व्हरता. देव आमकां कोणायगे सोडून घालना, आमकां सोलोन व्हरता. आमकां कश्ट जावचे आमकां वावोवंक जायना तसले कश्ट देव दिना, तसले देव दिवंक सोडना. देवाचे उतर म्हणटा 1 Corinthians 10:13 मनशाच्यान जैत व्हरूंक तस जायना तसली ताळणी तुमकां येदोळ येवंक ना. देव विश्वासी, देव विश्वासी. आमकांच आमी सांगया ह्या घडये, आमकांच आमी सांगया ह्या घडये म्हजो देव विश्वासी. आज आमच्या मतेंत मस्त चिंतना येता जावंक पुरो, मस्त वायट चिंतना येता जावंक पुरो. मागणे नाका, सडसड्या इतले मागणे कन खाले मेळ्ळे, सलवणी म्हणले चिंतो पेता जावंक पुरो. देवाचे उतर म्हणटा 1 Corinthians 10:13 देव विश्वासी, देव विश्वासी. तो आमकां तांकी वरती ताळणी येवंक सोडिसोना आनी ताळणी आयिल्ल्या वेळार तिचेर जैत व्हरूंक उपाय आनी थीर रावोंक तो घटाय दितलो. पळय, तस्सो घटाय दिता, तस्सो बळ दिता. आमचो सोपी एका जाग्यार रावून आमी कितें करतात ती ताळ्याचेर जैत व्हरतात गे, ती कश्टांत आसात, ती काले उपाय सोदतात, ते पळयना. देवाचे उतर म्हणटा आमचे झूज आमी झुजना. Exodus 14:14 तो आमचे खातीर झुजता, तो आमचे खातीर झुजता. तो सर्गी त्या सिंहासनार बसून केवळ ताच्या भुरग्यांनी कष्ट जे पळयना, ताच्या भुरग्यांनी कष्टांत आसल्या खातीर तो ते सिंहासन सोडून ह्या धरणीर देवान येयलो मनीस जावन देवाचे उतर म्हणटा. मांस हाडां आसली एक कूड घेवन ह्या संवसारांत ताणें जल्म घेतलो. आमच्या परीस मनशाचे जिवीत तो जियेलो. ताका कळीत आसा एका मनशाची अस्खत काय. आज तुजी अस्खत काय जेजूक कळीत आसा, जेजूक कळीत आसा. आज तू खंयच्याय अस्खत काय सांपडलाय, भायर येवंक जातेत ना. 1 Corinthians 10:13 क्लेम कर, भियेनाका. देव तुजो हात सोडना, देव तुका हात सोडना.
देव तुझो मोग करता. त्या देखून आमचो माईक अनम्यूट कर, घट्ट तळान एक घडी स्तुती करया. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. हालेलुया, रिया, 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 रिया. Shira la bara di gira bara di bara shira bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Left पायाच्या सकैल्या गांठी लागी लेफ्ट ताका गिण्ण म्हणटात. त्या गांठी लागी उलोप आसले जेजून या घडये स्पर्श केला आणि ते उलोप आता ना कंप्लीटली गुड झाला. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Shira la bara di gira bara di bara shira bara di gira bara di bara shira bara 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 bara. Shira la bara di gira bara di bara shira bara di gira bara di bara shira la bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. दला स्तुति करिया, गड दला स्तुति करिया, माइक अनम्यूट कर स्तुति करिया. तुम्ही कोण सगळे युट्यूब चेर कडे मागदा जॉइन झालात. जेजू तुमच्या बंगल्यान उभो आसा या घडये. जेजू या घडये तुमच्या बंगल्यान उभो आसा. अनबकन स्तुति करा, अनबकन स्तुति करा. ओ ताजो हात, ताजो उजवो हात तुझ्या याकडे दवरला आसा. जेजू, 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 जेजू. Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 ria. Ria, hallelujah, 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 hallelujah. Ishira la bara bara digira bara di bara shira bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesu, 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 Jesu. Shira la bara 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 bara. Liara, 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 liara. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. पवित्र आत्मा बळवंतरा या घडये या मागण्यासमोर ध्वळून येते असा. पवित्र सकत वळून येते असा. स्तुती कर. जस्ट स्तुती करा, जस्ट स्तुती करा. तू कसल्या सिच्युएशन असो पवित्र या घडी तुका स्पर्श करना असा. जेजूचे नाव उला मारा, जेजूचे नाव उला मारा. तुका अनॉइंट करना असा. पवित्र तुका भरून असा. उला मार जेजूचे नाव. जेजूचे नाव मरता उला मरता त्या पदवेचे सकत सुटून येते असे या घडी. थोडे तर या घडी आपण जेजूचे
Apoy, Jesus chila apoy. Heart in दुखसा right side in जेजू याकडे स्पर्श करण्याचा Hallelujah. Jesus. Thank you, Jesus. जेजूच्या हजारपणात तुवे काढलो वेळ व्यर्थ होसना तुझ्या डोळ्यांनी दुःखा देव नसतात जेजून तुझे दुःखा आपल्या शिसल्याने भरून दवरला जेजू तुका विसरवना जेजू तुका विसरवना जे काळीज कशे जेजू कते लासता जेजू खडी तसा तुझे मुखार सबारव का सैल वाईट करून जलारी तू थिर रावलाय जेजू खडी तसा जेजू कते तू कित्ते सोनस सारी तका कळीत असा भिया नका तुझे दुःख व्यर्थ व्यसन जेजू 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 या पहिल्या कणात मागे आम्ही येऊ तर 3 पटी क्लेम करत असताना माग्या आज आमच्या कुटुंबाचेर आशीर्वाद देवाने आमच्यापासून सांगा त्यामुळे येऊ तर 3 पटी घट्ट त्याला रिपीट करूया डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या कोठाराचे आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामाचे सर्वेश्वर आपला आशीर्वाद करतो सर्वेश्वर तुझं दिता त्या देशात तो तुझ्या आशीर्वाद करतो डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या कोठाराचे आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामाचे सर्वेश्वर आपला आशीर्वाद करतो सर्वेश्वर तुझं देव दिता त्या देशात तो तुझ्या आशीर्वाद करतो डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या कोठाराचे आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामाचे सर्वेश्वर आपला तुझे आशीर्वाद बदले सुमित सुव्यासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समज सुव्यासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समज सुव्यासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू
Bagian Bagi Maria ada Dewaci bagi Dewaci Santa me Tisi Amo Sora Bianca Devnatikar Amen. आज कितले जना भावार्थात ताम सकल पडल्या, कितले जना मागण्यात ताम पयस केला, कितले जना पवित्र सभेत ताम पयस केला. आज कितले जणांचेर त्या गावचे ट्रेडिशन, त्या गावचे कल्चर जैत वरते असा. मागण्याच्या मनशांचेर जैत वरते असा. माग्या सगळे रिव्हर्स जावचे पासून आज कितली भुरगी पाश्चात्य ट्रेडिशनाक अट्रॅक्ट जाते असतात. या मुखल्या मैदान सांता बॉक्साचो दीस आसा, मेल्ल्यांचो दीस आसा. त्या दिसा फुडें हॅलोवीन सेलिब्रेट करची कम्युनिटी आसा. माग्या आमच्या भाव भयणींनी असल्या सैतानाच्या फसवण्याक बली जायनातल्या पासून माग्या विशेष तरान कितले जना कॅथोलिक सभा सण्ण पवित्रते आसात तांचे पासून माग्या. आमची कितले जना आमच्या कुटुंबांतले भावार्थ सण पयस केल्यात तांकां सोम्याच्या समर्पण दिवया. कितले जणांक देवान वेंचून काडले ताच्या राजान वावुरचे खातीर. कितलेशे जणांनी सुवाता परगट केल्या. आज ती जावंक पुरो मागणे सण केल्या तांकां सोम्याच्या समर्पण दिवया. आज विशेष विश्वास दंडळल्या हर एकला समर्पण देऊ सांगाता म्हणून हे उत्तर 3 पटी घट्ट तळान रिपीट करूया. जॉन 14:1 तुम्ही कळवळचे नाही, देवाचेर विश्वास दवरा, मुजेरी विश्वास दवरा. जॉन 14:1 तुम्ही कळवळचे नाही, देवाचेर विश्वास दवरा, मुजेरी विश्वास दवरा. जॉन 14:1 तुम्ही कळवळचे नाही, देवाचेर विश्वास दवरा, मुजेरी विश्वास दवरा. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुनासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. प्रिय देवाचे मैं अमो बियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुनासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरिये देवाचे मैं अमो बियांका ते विनंती कर आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुनासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरिये देवाचे मैं अमो बियांका ते विनंती कर आमच्या मरणाच्या काळात आमेन. आमच्या भुरग्यांक सोम्याच्या समर्पण दिवया. आज आमची कितली जणांची भुरगीं वाट चुकोवन गेला, देवातान पयस केला, अडिक्शनान संपडल्या. आमची भुरगीं परगांवांत आसात, काम ना, कितले जना पिआराक अप्लाय करन आसात. भाग्य विशेष तरान वायट संगतपणान संपडल्यात. कितली आमची भुरगीं शिकनात, शिकल्ल्या मती कोसना. कितली भुरगीं सीख आसात, त्या सगळ्यांक सोम्याच्या समर्पण दिवया. कितले जना युवा जना परगावाक ट्राय करन आसात, या लयनीर आसात, हे मागणे पळयत आसात, त्या हर एकल्यांक सोमी स्पर्श करून देऊ सांगाता म्हणून हे उत्तर 3 पटी घट्ट तळान रिपीट करूया. साम 18:28 सर्वेस्परा तुमचो दिवो म्हज्या काळोखांत उजवाड फुकयता. साम 18:28 सर्वेस्परा तुमचो दिवो तुजो दिव म्हज्या काळोखांत उजवाड फुकयता. साम
18:28 सर्वेस्वरा तुस्मोजो दिवो मुझो देव तुझ्या काळोखान उजवाड फांकयता नमान मरिये कृपेन बरले समदियो सवयासा स्त्रिया मितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो मरिये देवाची माय आमो प्रियांका ते विनंती कर आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन नमान मरिये कृपेन बरले समदियो सवयासा स्त्रिया मितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो ती मरिये देवाची माय आमो प्रियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन नमान मरिये कृपेन बरले समदियो सवयासा स्त्रिया मितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो हे देवाची माय प्रियांका ते विनंती कर आमच्या मरणाच्या काळार आमेन सगळी खासदारी जोडी सोम्याच्या तान भेटन दिव्या कितल्या खासदारी जोड्यामध्ये संबंध बरो ना दैव सकपला केला समाधान ना खासदारी जीवितामध्ये कितल्या खासदारी जोडी गोवाक भुरगे जाय बायलेक नका बायलेक भुरगे जाय गोवाक नका आज विशेष रान देवान दिवचे देणे स्वीकार करू देव गोवाखानी बैलेक दोघांकी तयार करून दे तांचो गर्भ फळाबरीत करून दे आशीर्वादित करून दे कितलेशे जाणा आज याले कोणी तुम्ही आसात भुरग्याच्या दिनापासून मागून आसा जाल्यार ह्या घडये तुमच्या गर्भाचेर हात धरा माग घ्या ह्या घडये तुमचो गर्भ फळा बरे जावं दे थंयसर कितें उणेपण आसूं दे जेजूचे बहु पवित्र आमल एक रगत तुमच्या गर्भांत वळोन येवं दे सगळे अडचणीक जेजूच्या क्रुसामुळे वचून पडो दे हर एक वीकनेस जेजूच्या क्रुसामुळे वचून पडो दे या मुक्तल्या दिसांनी बरी खबर तुमका सांगोक फावस जावं दी जेजूच्या नावात भुरगी देवाचे देणे कुशीचे फळ ताजे दान फावस जावं दी आशीर्वादित जावं दी कितल्या जाणांचे गर्भ रावना मिसकॅरेज जाते आसा 2-3 मिसकॅरेज जाल्यान या पटी गर्भ रावून दे मात्र नाही बरे भलायके बरे पवित्र आत्म्यान बरले प्रवादी या गर्भांत जल्मान येऊ दे जेजूच्या बळवंत पवित्र नावान मागता सगळे सांगाता म्हणून येऊ तर प्रत्येक 3 पटी सांगाता म्हणून उसार या Psalm 18:28 Jesús muzo Dios mucha calocan usa fageta 18:28 Atus muzo Dios mucha calocan usa fageta Psalm 18:28 Atus muzo Dios mucha calocan usa fageta Turn my darkness into light. कोणाकी बरी याच्या राईट साइड चेस्टाच्या राईट साइड बरी एक हाडांत दुख आसा जेजू याकडे तुका स्पर्श करनासा जावं करून तूं पडलय जावं करो सुमार आतांचे सुमार 7-8 वर्सां पयल्यांचे दुख तुका तेदला वयर पडटा जेजू तुका स्पर्श करनासा नमान मरिये कृपेन बरले समुद्र सुवेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाची माय आमो प्रियांका ते विनंती आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन नमान मरिये कृपेन बरले समुद्र सुवेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाची माय आमो प्रियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन नमान मरिये कृपेन बरले समुद्र सुवेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
Bhagyan Maria Maria Devachi देवाची May, माये, आम्हा ओप्यांका ते विनंती कर आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. आमच्या कुटुंबाच्या हर एका संध्याक सोम्याच्या तर समर्पण देऊन मागया. आमच्या कुटुंबांतली कोण संध्या असत आसात देवातान पयस आसात, अडिक्शन आसात, विशेष तांकां सोम्याच्या तान भेटून दिवया. सोऱ्याच्या गुलामपणांत आसात, पयशे विपाड करतात, घरा एक पयसो हाडनात, गुडले पयशे पुरा ताका आकाका वयतात, गम्मता मारतात. आमच्या कुटुंबाचे आशीर्वाद देवन येवच्या पासून सांगाता म्हणून येऊ तर 3 फाटी घट्ट तरा रिपीट करया. साम 32:8 तुका शिकवण दितलो, ते धरून जायते वाट दाखयतलो, तुझे दोळे तुझे दवरून तुका बुद्धी दितलो. साम 32 हांव तुका शिकवण दितलो, धरून जायते वाट दाखयतलो, तुझे दोळे तुझे दवरून तुका. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो, जायते वाट तुका दाखयतलो, तुझे दोळे तुझे दवरून तुका बुद्धी दितलो. मानून ये कृपेन भरले समुद्र सुबेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. देवाची माये, आम्हा ओप्यांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान ये कृपेन भरले समुद्र सुबेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. देवाची माये, आम्हा ओप्यांका ते विनंती कर आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुबेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. मरिये देवाची माये, आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. माग्या कितले जणांचे कोर्टाचे केस चालून आसा, जाग्याचे समस्या आसात, कितले जण मागून आसात तांचे कोर्टाचे केस कॅन्सल जावचे पासून स्टे येवचे पासून विशेष सगळे समस्या समर्पण देऊन माग्या. कितले जणांचे कोर्टाचे केस जावन आसा ते सगळे जेजूच्या नावान कॅन्सल जावन दीत, जेजूच्या नावान कॅन्सल जावन दीत. विशेष माग्या कितले जणांची विजाची समस्या असतात, विशेष आमच्या हेनरी बाबाक समर्पण दिव्या. ताची विजा तसं एम्प्लॉयर विशेष समर्पण दिव्या. कितल्या जणांचे इंडेमिनिटीचे इश्यूज समाजात समर्पण दिव्या. कितल्या जणांक कामाकडे गेल्ल्याकडे कष्ट असतात, दगदिते असतात, ब्लॅकमेल करतात. आज कितले जणांक तांचे नाका जाल्ले फिंतोरा जावंक पुरो कशें की काढणं या काही मोबाईल जावन घे, खंय जावन घे इम्पोर्ट करणं या फेक क्रिएट करणं, क्लोन करणं, आज ब्लॅकमेल करते असं जावंक पुरो. सोम्याच्या तान भेटोवन दिवन माग्या तांचे मन परिवर्तन जावचे पासून आणि सगळे प्रूफ जेजूच्या नावान नापयस जावचे पासून विशेष तरान माग्या. सोम्याच्या तान समर्पण देवन कितले जण एम्प्लॉयरान डॉक्युमेंट जप्त करून दवरला, पासपोर्ट जप्त करून दवरला. कितल्या जणांचे सिव्हिल आयडी इश्यूज जातात ना, कितल्या जणांचे ऍड्रेस इश्यूज असतात. सोम्याच्या तान भेटोवन दिवन सांगाता मेळोन येऊ तर 3 फाटी घट्ट ताळा रिपीट करया. ड्यूटरॉनॉमी 31:8 सर्वेस्व तुझ्या मुखार येतलो, तो तुझ्या सुभाय असलो, तो तुका सोडून घालसना आणि तो तुका सोडसना. ड्यूटरॉनॉमी 31 सर्वेस्व तुझ्या मुखार येतलो, तो तुझ्या सुभाय असलो आणि तो तुका सोडून घालसना आणि तो तुका सोडसना. ड्यूटरॉनॉमी 31 सर्वेस्व तुझ्या मुखार येतलो, तो तुझ्या सुभाय असलो, तो तुका सोडून घालसना, तो तुका सोडसना. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुभाय स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. देवाची माये, आम्हा ओप्यांका ते विनंती कर आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. या क्रियेच्या कणान जाता जाल्यार आमी दिंबीर पडया, दोनी हात आमचे वयर बारया. विशेष तरान मागया आज कितले जाणां पिडेस्त आसात तांकां सोम्याच्या तान भेटोवन दिवया. मागया यालेने कितले जाणां मागून आसा तांकां सोम्याच्या तान भेटोवन दिवया.
युट्यूबाचेर या झूमाचेर कितें ना मागून आसात तांकां सुम्याचें भेटोवन दिवया. हॉस्पिटलान सिरियस आसात, हॉस्पिटलान एडमिट जाल्यात तांकां सुम्याचें भेटोवन दिवया. हर एका कॅन्सर पेशंट सुम्याचें भेटोवन दिवया. हर एक तराची कुडीची प्रॉब्लेम, पाटेच्या गणांचे दुखो, पेंटाचे दुखो, कॅन्सर, ट्यूमर, मायकल म्हणल्या एका भावाक सुम्याचें समर्पण दिवया. आज फाल्यां सर्जरी आसा म्हळ्यार एंजियोग्राफी करूंक आसा म्हळ्यार सुम्याचें भेटोवन दिवया. आयसीयूंत आसा मागया. आमची लिनाबाई हॉस्पिटल एडमिट आसा तिका सुम्याचें समर्पण दिवन मागया. समर्पण दिवन कितले जाणां पेशीवडीचे इश्यूज आसात, युरिनरी समस्या आसा, पायल्साची समस्या आसात, गाल ब्लॅडर समस्या आसात, केस जडतात, ग्लुकोमा, पार्किन्सन्स पिडा सगळे सुम्याचें भेटोवन दिवया. मेमरी लॉस, इचिंग, कातेची पिडा, अलर्जी, विशेष खंयची वस्तू केल्यार अलर्जी सुम्याचें भेटोवन दिवन मागया. फियोना अल्फोन्सो, सिरिल फर्नांडीस, लिली फुर्टाडो, सुझन रॉड्रिगस, जुलियन मस्करेनस, जुलियट डिसूजा, लिझी, एमर्सियाना कोस्टा, नीमा डिसोजा, सुरेश, एलेंटिन फर्नांडिस, प्रेसिला डिसूजा, Margaret Gracie, Venita Fernandez, Lily Furtado, Emersiana, Hilda, Jitesh, Mary, Savita, Anil, Gloria, Lena, Melville, Cheryl, Sonal, Teresa, Lucita, Agnello, Ruth, Reese, Henry, Margaret, Kristen, Milburn, Pratista, Angeline, Sandeep, Santosh, Cecilia, Crystal, Alvina, Daryl, Geeta, Jane, Andy, Anora, Benedicta, Genesia, Giselle, Cinderella, James, Jesse, Joyce, Michael, Lina de Souza, Lina was, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Lydia Montero, Maria, Pradeep, Priya, Wilson, Princeton, Winston, Violet, Rita, Sylvia, Sansia, Aaron, Austin, Valencia, मेल्सी ह्या एकल्यांच्या गरजो सुम्याचें भेटोवन दिवया. सांगाता मेळोन हे उतर 3 पटी घट्टताना रिपीट करया. जेरेमाया 1:19 ती सगळी तुझे विरोध जोडटली पूण केदीस तुजे जैत आशिना त्या तुका निवारो हांव तुजे सुबे आसा उलयता तो सर्वेस्पर. जेरेमाया 1:19 ती सगळी तुजे विरोध जोडटली पूण केदीस तुजे जैत वचना कित्याक तुका निवारो हांव तुजे सुबे आसा उलयता तो सर्वेस्पर. जेरेमाया 1:19 ती सगळी तुजे विरोध जोडटली पूण केदीस तुजे जैत वचना कित्याक तुका निवारो हांव तुजे सुबे आसा उलयता तो सर्वेस्पर. नमान मरिये कुरपेन बरले यीशु मसीह सुबेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो नमान मरिये कुरपेन बरले यीशु मसीह सुबेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो नमान मरिये कुरपेन बरले यीशु मसीह सुबेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो Doace me amo piancati unati कर ज्या मरणाचे कलार आमेन. दुनिया आमचे वैर पार्या परत एक पटी
कितले जण या लाईन आसा तांकां हर एकल्या समर्पण दिवया. आमची सगळी मागण्या समोर समाजाच्या आतां समर्पण दिवया. आमचे आत्मीक डिरेक्टर बाब आंतोनियो लोपेज आनी आमचे सगळे कोर्टीन पवित्र मेंबरच्या पासत मागया. हांगासर हांवासो जागो कॅनडांत लेथब्रिज म्हणलो जागो आनी हांगासर सगळे फिरगजी जेजूच्या अमोल रक्तान नितळ जावं दीत. हांगासर सगळो लोक पवित्र मेंबरच्या पासत आनी मुखल्या दिसांनी हांगासर एक बळवंत तरान मागण्या जमत बांदून हाडच्या पासत मागया. ह्या गांवचे प्राईम मिनिस्टर आनी सगळे गव्हर्नमेंट सगळे कंपनी हांवें काम करची कंपनी आमी हर एकल्यांनी काम करची कंपनी समाजाच्या समर्पण मागया. ती कंपनी आशिर्वादी जावच्या पासून तशेंच मायकल म्हणल्या भावा पासून विशेष तरान मागया. आयसीयूंत आसा विशेष तरान ताका बायपास सर्जरी आसा म्हणला मंडे सर्जरी आसा म्हणला मल्टिपल ब्लॉक्स आसात म्हणून सांगला. विशेष तरान ह्या घडये सोमी ताका खंयच्या जाग्यार आसल्यार ताका ह्या घडये आमी स्तुती करतना जेजू ताका स्पर्श करूं दी. जेजू ताका स्पर्श करूं दी. आत्मे बचाव जावचे पासून विशेष तरान घट्ट तरान स्तुती करून मागया. हालेलुया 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 या शिरा बरा शिरा बरा बरा दिगरा बरा शिरा बरा दिगरा बरा दिबरा शिरा बरा दिगरा बरा दिबरा रिया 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 या सगळं तुझ्या भुरग्यांक समापित बाप्पा. या एकल्या भुरग्यांचे तुझा आशीर्वाद कर बाप्पा. बाप्पा किती पूरा मागवना सर तुझे कुशल प्रमाणे तुझे महिमेपासून तांकां फावो कर. तांच्या जिवितात अजपा विस्मिता घडय बाप्पा. आयच्या दिसात ती काही सर्वेता तई तू तांच्या समेत राव. या तुझ्या भुरग्यांक पडलो दर बाप्पा ते जिवितात कितें जाता तू बऱ्या कसं करताय ते तांचे अनुभव करचे कृपा एका तुझ्या भुरग्यांचे तुझे दैविक आशीर्वाद देवाच्या पवित्र नावान बाप्पा. आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुबह स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू देवाची महिमा मोप्यांका ती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. सदा सर्वदा आमेन. प्रेज द लॉर्ड. या मागण्या उपरांत आणि 15 मिनिटांनी ब्रदर फ्रान्सिस लोबोसो टॉक युट्यूबर आसा. तुमका लिंक आम्ही शेअर करतलो. तुम्ही हेरांक तुम्ही शेअर करा तुम्ही ऐका. तसेच सांजेच्या इंटरसेशनाक देखील तुम्ही जॉईन जाया. आम्ही सगळे संगत मिळून मागल्यार चड बोड आम्ही संगत मिळून मागया. कालच्या राती आमची इवेत बाय एकटेच आसले एकटेच इंटरसेशन करनासले. त्या राती इंडियांत 10 वरां एकलेच बसो इंटरसेशन करनासले मागया. आणि चड जण जॉईन जावचे पासून आमी सांगता म्हणून मागया. आमी मागतना आमी घेता आमी दिता न्ही आमी घेता त्या देवकान आमी मागया सांगता म्हणून. तशेंच कोणाक तुमकां टेस्टमनी दिवंक आसा या पिटिशना घालूंक आसात या झूमाचे लिंक जाय 9900332411 परतून सांगता 9900332411 या नंबराक तुम्ही मेसेज करा. देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेस्ट जावानी आणि कृपेन बरोदी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. God bless you too.